आक डॉक्टर छुन कतन ते मेडिकल साइंस के खिलाफ कहाँ कत करान चाहे सह कुन मजलिस मज आइस बिहित और इंजीनियर छुन कुन ते मजलिस मज चाहे सह दफ्तरस मज आइस्तन चाहे सह बाजारस मज आइस्तन घर आइस्तन और इंजीनियर के उसूलन खिलाफ कर सह कतन ते कत तम सुन जहनी दी तमिस इजाजत बल्कि तम सस जहनस मज यी सह ख्याल अल्लाह ताला वनान ये तुम दावा छो ईमानुक तेल गि तुह यह कैफियत आसिन कि कुन जाय आसने विज गो नु तुह खुदाय सुंद कलाम बगैर तो रसूल रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुंद अहदीस बगैर कत करें कह यम जन यम आयात यम जन मे कोर अर्ज कि इब्तिदाई आयात सूरह हुजरात और सूरह हुजरात मदीना शरीफस मज गोमुत नाजिल मुख्तलिफ अवकातन पे अलबत्ता अल्लाह ताला ये अत मज मुख्तलिफ हिदायत ति अकिस मुस्लिम माशरे खतर तो यानी तम हैसियत वनियो तुम यह इंसान सिंद तरबियत खतर या मोमिन सिंद तरबियत खतर पानस अंदर अख ज़बरदस्त नसीहत थवान या पैगाम थवान तो बेच यानी अगर अमकिस शान नज़ूलस कुन गो हुजरात लफ्ज़ तो आमुत अम खतर इस्तेमाल करने कि अख वफद रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुन यवान तो तिमो करियाव नाद हुजर नेबर पठी तिथ पठन कि सह ज़ाबित कह तो बहरहाल चूँकि लफ्ज़ हुजरात आव अत मज कि हुजरात पता कि यह सह जाय ये रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पन ज़िंदगी गुजारान मस्जिद नबवियस नज़दीक तो बे कोर मे अर्ज़ कि यथ मज मुख्तलिफ हिदायत यानी बह वन सानि तरबियत खतर यथ मज तीत मोल तो कीमती हिदायत कि अगर अत पे गौर फिक्र करो तो सानि हिदायतिक दरवाज़ो योत यल गछान कह बल्कि सारी गुमराही हज वत बंद गछान तो लफ्ज़ी तर्जम यमन आयातन हुंद इथ पठन या अय्युहल्लज़ीन आमनू ए तिमो लुको यमन ईमानुक दावा छु ला तुक़द्दिमू बैन यदैयिल्लाहि व रसूलिही यत तुम पेश कदमी आसो करान खुदायस तो खुदाय सिंदिस रसूलस ब्रीह वत्तकुल्लाह खुदायस खूचू इन्नल्लाह समीउन अलीम यानी अल्लाह ताला छु वुछान ति तो अल्लाह ताला छु जानान ति तो दोयमिस आयतस मज तो यमनी अथ ग्रुपस बे एड्रेस करने या तिमै बे मुखातिब यथ मज वन या अय्युहल्लज़ीन आमनू ए तिमो लुको यमन ईमानुक दावा छु ला तरफु अस्वातुकुम फौक सवत नबी पन आवाज़ मो बुलंद करान रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आवाज़ खो थोद वला तजरू लहू बिलकौल का जहर बैज़ुकुम लिबैज़ बे अजो नु यमन से तिथ पट कलाम करान कि इथ पट तो अकिस बेस छु करान तो तम पे ज़बरदस्त वार्निंग और अल्लाह ताला वनान सह क्या वार्निंग छो अनतहबत अमालुकुम तुहंदन अमालन आश लुर पार गोमुत वन तुम ला तशरून और तह लग पता थी यानी दुनियास मज हादस इंसानस गछान यमन हादसन हुंद तमिस पता ते लगान अगर गोड़ लगिस नहीं मगर यमन सत तमिस लगान अल्लाह ताला ये वनान कि तह मा तर तम पे फिक्र कि इस कत परेशानी मज आय हन तो इस कत नुकसानस मज आय हन यानी यह ज़बरदस्त वार्निंग कि रसूल रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुकाम यह आम इंसान सुन मुकाम कि हस तो होश ऐसो करान ये हिंद मजलिस मज बेहवान तो बहरहाल वारिया जीठ मौजू दोनवे तो बहरहाल बह कर कोशिश में कोता हेक बह तुह ब्रोट कई कर बयान तो गोडनिची आयत यथ मज वन या अय्युहल्लज़ीन आमनू और ईमान दपित गि हमेशा थवन यह कथ याद कि ईमान स्पेशलाइज्ड ग्रुप यह कसब थवान वोल ग्रुप यह प्रोफेशनल ग्रुप यह अनी मनी ग्रुप कि आम तौर समझमुत
یعنی موروثی طور چھُنہٕ یہِ حٲصِل گژھان کینٛہہ یہِ چھُ گژھان أکِس خاص علمَس پٮ۪ٹھ حٲصِل اور یہِ چھُ أکِس خاص دانٲیی سۭتۍ گژھان یہِ ہُنر تہٕ یہِ کسب تہٕ یہِ پروفیشن حٲصِل یَتھ اللہ تعالیٰ چھُ پانے وَنان وَیُعَلِّمُہُمُ الکِتابَ وَالحِکمَہ کہِ میون پیغمبر چھُو تۄہہِ صلی اللہ علیہ وسلم میانہِ کِتابہِ ہُنٛد علم دِوان اور بیٚیہِ چھُ اکھ دانٲیی تۄہہِ عطا کران یعنی ییٚلہِ تۄہہِ سُہ اکھ چھُو تۄہہِ یہِ کِتاب وَنان بیٚیہِ چھُو تۄہہِ ہیٚچھناوان تہِ یعنی چھُو سمجھاوان تہِ اور تَمہِ سمجھن سۭتۍ تۄہہِ یۄس دانٲیی چھِ گژھان حٲصِل تہٕ بیٚیہِ یُس تۄہہِ علم آوُ دِنہٕ تَتھ بُنیادَس پٮ۪ٹھ چھُو تُہۍ یَتھ گرُپَس منٛز شٲمِل گژھان یُس ایٖمان وٲلۍ یِمن أسۍ وَنان چھِ اور اَتھ چھِ حالانکہِ قرآنِ مُقدسَس منٛز چھِ اَتھ واریاہ وضاحت رسوٗلِ کریٖم سٕنٛز احادیٖثن منٛز تہِ چھِ زبردست وضاحت تہٕ بہرحال اگرے یہِ وُمبرِ تہِ بیٚہمو وَننہِ اَتھ پٮ۪ٹھ گژھِ نہٕ تبصُر ذاتہِ ختم البتہ مۄخصر پٲٹھۍ وَنہٕ بہٕ یا الذیٖنَ آمنوٗ چھُ وَنان اے تِمو لُکو یِمن کِتابہِ ہُنٛد علم چھُ یِمن کِتابہِ ہٕنٛز دانٲیی چھِ اور یہِ تہِ ہٮ۪کو أسۍ ایٖمان وٲلِس ؤنِتھ کہِ ایٖمان دٔپِتھ کیٛاہ کۭژاہ تھوٚد مُقام چھُ أمِس حٲصِل گژھان یا یہِ کوٗتاہ مضبوٗط اِنسان چھُ بنان کہِ أمِس اِنسانَس اگرے پھاسہِ ہُنٛد سزا تہِ یی بولنہٕ أمِس چھِ کھۄکھ کھسان نِندرِ ہِنٛدۍ یعنی أمۍ سٕنٛدِس اطمینانَس منٛز چھُنہٕ کانٛہہ ہلہٕ ڈلہٕ گژھان یہِ چھُ تجرُبن آمُت وٕچھنہٕ پیغمبر تھٲیِو تُہۍ تِم مُقام چھُ سُہ چھُ اعلیٰ تریٖنٕے مگر صحاب صٲبن منٛز تہِ اوس یہِ مُقام اور تَمہِ پتہٕ یِم خۄداے تعالیٰ سٕنٛدۍ کینٛہہ نیک بدٕ پٔتمہِ صدی تامَتھ تہِ مےٚ وٕچھمٕتۍ چھِ بوٗزمٕتۍ چھِ تِمن منٛز تہِ ٲس یہِ کیفیت پٲدٕ گژھان تہٕ یہِ چھُ امیُک سُہ مُقام بہرحال بہٕ کۭژاہ ہٮ۪کہٕ تشریح کٔرِتھ مگر ژھٔٹِس منٛز وَنہٕ بہٕ یِتھ پٲٹھۍ ییٚلہِ ایٖمان أسۍ وَنو مۄخصر پٲٹھۍ تہٕ ایٖمان دٔپِتھ گژھن تیٚلہِ زٕ کَتھٕ یِنۍ یکدم ذہنس منٛز کہِ اَتہِ چھُ خۄداے تہٕ خۄداے سٕنٛز رسوٗل سٕنٛز اطاعت ژھوٚٹ ییٚمِس ایٖمانُک دعوا چھُ اور یِم زٕ کَتھٕ گژھن تٔمِس تِتھٕے پٲٹھۍ یِنۍ ذہنس منٛز یِتھ پٲٹھۍ أمِس شیٖنُک لفظ ؤنِتھ یا بوٗزتھٕے یوت چھِ یِوان زٕ کَتھٕ ذہنس منٛز یعنی اگر أسۍ لفظ شیٖن کرو استعمال زٕ کَتھٕ چھِ أسۍ یکدم یِوان ذہنس منٛز اکھ چھُ یِوان سفید رنٛگ بیٚیہِ چھُ یِوان سرد چیٖز یعنی ییٚلہِ تہِ شیٖنٕچ کتھ گٔے اَمہِ تصوُر بغٲر روزِ نہٕ ذہن کینٛہہ اور ذہن گژھِ ضروٗری یِمن دۄن چیٖزن کُنتھ اور بٔلکہِ شیٖن ؤنِتھ چھنہٕ مٲنۍتو یہِ چھُ تتھ حدس تامتھ أسۍ ہٮ۪کان ؤنِتھ کہِ یِمن دۄن چیٖزن پٮ۪ٹھ چھنہٕ گژھان پتہٕ وضاحتٕچ ضروٗرت پیٚوان کینٛہہ یعنی ییٚمِس شیٖن آسہِ پتہ ییٚلہِ سُہ شیٖن لفظ پانہٕ وۄنۍ پانس آسٮ۪س پتہ یا لُکن آسہِ پتہ یکدم چھُ أمِس چھنہٕ کٕہٕنۍ وضاحت کرنٕچ ضروٗرت کہِ یہِ چھُ سفید چیٖز اور یہِ چھُ سرد چیٖز یہِ چھنہٕ أمِس وضاحت کرنٕچ ضروٗرت کینٛہہ ایٖمان تہِ چھُ ییٚتٮ۪ن دراصل سۄے کتھ پاوان أسۍ یاد یکدم گژھنو تۄہہِ یِم زٕ کتھٕ یِنۍ ذہنس منٛز کہِ یہِ چھُ اطیع اللہ و اطیع رسوٗل ایٖمان چھُنہٕ بیٚیہِ کُنہِ چیٖزس ناو کینٛہہ اور تُہۍ گٔژھِو یہِ تہِ زانٕنۍ کہِ ییٚمہِ ساتہٕ تُہۍ وران چھِو کہِ اگرے کانٛہہ تُہۍ ؤنِوٕ ییٚلہِ کانٛہہ اکھ نامُمکِن کتھا چھِ آسان سُہ چھُس دپان تیٚلہِ پیٚیہِ کرٛہُن شیٖن کیٛازِ تٔمِس چھُ پتہٕ شیٖن پیٚیی نہٕ زانٛہہ کرٛہُن ییٚتٮ۪ن تہِ چھُ ونان کہِ بیٚیہِ چھُنہٕ امہِ بغٲر بیٚیہِ کانٛہہ یعنی کانٛہہ اطاعتہ قابلِ قبوٗل ایٖمان وٲلِس بیٚیہِ کینٛہہ اگر سُہ کرِ تہِ تیٚلہِ چھُہوس تُہۍ دپان کرٛہُن شیوٗن تہِ پیوٚو یُس نہٕ تٔمِس بیٚہہِ یُس نہٕ حقیٖقتٕے چھِ تہٕ اللہ تعالیٰ چھِ ییٚتٮ۪ن ونان یا ایُہا الذیٖنَ آمنوٗ لا اے ایٖمان انن والٮ۪و گوٚو یہِ چھُ أکِس خاص گرُپس کران مُخٲطِب اور اَتٮ۪ن گژھِ بیٚیہِ ہمیشہِ تھاوٕنۍ ایٖمانس سۭتۍ گژھن تھاوٕنۍ بیٚیہِ کتھٕ اکھ زٕ یاد ہمیشہِ اکھ گژھِ سورے بکرٕچ تھاوٕنۍ ٲٹھِم آیت یاد یہِ تہِ چھُ ضروٗری یتھ منٛز اللہ تعالیٰ چھُ ونان وَمِنَ النَّاسِ مَن یَقوٗلُ آمَنَّا بِاللَّهِ وَبِالْیَوْمِ الْآخِرِ وَمَا هُم بِمُؤْمِنِیٖن لُکن منٛز چھِ کینٛہہ لُکھ یِمن دعوا چھُ اَسہِ چھُ خۄدایس تہٕ آخرتس پٮ۪ٹھ یقیٖن اللہ تعالیٰ دپان نہ اللہ تعالیٰ رٔچھِنۍ اَسہِ کہِ اتھ زدس منٛز گژھِ امہِ کِس آیتہٕ کِس زدس منٛز گژھو نہٕ أسۍ یِنۍ کینٛہہ اور یِم امہِ آیتہٕ کِس زدس منٛز نیرِ نٮ۪بر سُہ چھُ انتہٲیی مُبارکُک مُستحق سُہ چھُ انتہٲیی کامیٲبی ہُنٛد مُستحق مگر یہِ چھُ تھاوُن یاد اگر یہِ آیت آسہِ ہے نہٕ کینٛہہ تیٚلہِ ٲسۍ سٲری نام نِہاد مُسلمان مگر امہِ آیتہٕ سۭتۍ چھُ وۄنۍ اتہِ چھٲنۍ لگان اتھ چھُ پرُن یِوان لاگنہٕ تہٕ اتہِ چھُ اللہ تعالیٰ دپان یہِ کتھ تھٲیزیو یاد
यह बेन जायन ति मगर बहरहाल बह तमिस षुटिस मज वनान मगर अल्लाह ताला वनान तुम पजो याद सह आयत ति और यमुक एहसास बह कर सह आयत रिपीट की अलबत्ता इशारा योत कर तुकनथ यमुक एहसास सारी खुद ज्यादा जिंद तो मोजज़न हजरत उमर रजी अल्लाह ताला अन्हुस तो तम पे वो यह गोडनुक बंद ये सात मे वो तुम अंदाज वो कथ पे बे अल्लाह ताला वजह करान पन कत यह बार बार वनान यह किताब बड़ मुदल्लल यह बड़ वाजे कह कन्फ्यूजन अत मज तो अल्लाह ताला ये ईमान वनाव मे वो तुम गोडनथी अत गोस गोडनथी यून अतीउल्लाह व अती रसूल अम पे मजीद गुजा तिथ पे गुंजाइशी जरूरत पे मजीद ये वजाहत यिथ पे ने शीनस मुतलक पत कह मगर ब्याक चीज पे वो अल्लाह ताला अथ पे करान इक्तिफा कह पत वनान ला तुक़द्दिमू बैन यदैल्लाहि व रसूली पेश कदमी ति करिजो न खुदाय सदिस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यानी बसे ति फिजिकली ति अगर खुदायस फिजिकली हेको न वुचित मगर रसूल पाक वुच कैंसो फिजिकली तिम तिहंदन मजलिसन मज बनफ्स नफीस मौजूद सही कथ वही बदल कथ मगर गो यम सात तिम तुहद मजलिस मज आसन तम सात ति कह मगर यम सात तिहुंद हुकुम आसि या अदरवाइज तुहुंद हुकुम तह पे नाफिज अदरवाइज ति और अत मज थो ख्याल यह पेश कदमी ति करो पन्न ख्यालातन हज यानी अत माने नेरान अख माने गो यह पे जन इमाम आसान बुथ कन कि इमामस छो तुम पत इमामस पत कन इक्तिदा करें यानी अस पत यह कर अल्लाह अकबर तकबीर तहरीमा पर यह पर गोडनुक तकबीर पत कर क़याम पत कर रुकू पत कर सुजूद वगैरह यह तरतीब आसान पत मगर अस यह बूजमुत यह अहादीसन मज कि अगर कह शख्स इमामस ब्रोट यम हरकत कर यानी कर यम शरी हरकत तुम वो यह कूता अतन नाजुक मौकम समझनुक हरकत कर कह यम हरकत यम शरीयतस मज यम फराइजन मज वाजिबातन मज मगर इमामस ब्रोट अगर कर दपान सह शख्स वथ क़यामतुक दो खर सद शक्ल अख माने ति नेरान कि ये खुदाय तो खुदाय सद रसूल कत अगर तुम ये तथ करो न पेश कदमी तो पाने करो न गोडनथी कह अगर न रसूल पाक तुम वन यह तम वक्त गसान कैचन चीजन पे लागू कि तुम करो न तोतामत कि कल तुम हुकुम दीनो या यमन ब्रोट नीरजो न कह तुम दपो असी पको ब्रोट ब्रोट अम मामलस ना ती कर कि सब रसूल रहमत युद फैसला आसि तम साथ थो यह ख्याल कि अत यह माने नेरान कि तुम कर शरीयत हरकत मगर यह शरीयत हरकत कर अमिस फॉलो कर और दोयम माने नेरान यह अगर दोयम माने अत निमो कड़ित अत ब्याक माने नेरान तुम पे याद सह मशहूर वाक़ा यह सैनिस माशरस मज मशहूर और सह लगभग सारी जानन तो इतफाक तथ पे कि रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये चीफ जस्टिस वन तो या गवर्नर वन तो क्या तम वक्त अजकन टर्मिनोलॉजी मज हेको यम चीज वन ये यमनस मज सूज हजरत मुआज़ बिन जबल रजी अल्लाह ताला अन्हु और तम वक्त सह इंतहाई क़ीमती गुफ्तगू सपदान बल्कि रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तिम चूँकि जानन मे उम्मतस कर तरबियत मे तिमन कर तरबियत मे पत यन और नत यह तम यहान जानन कि हजरत मुआज़ बिन जबल रज़ी अल्लाह ताला ये काम खतर बह सोजान तो बह वुछा कि यमन मज सह सलाहियत कथ हदस तामत मौजूद हालांकि अदरवाइज तमो यम प्रजन गो अस हेको यह वन कि अम सात अत यह मतलब कड़न ज्यादा कि यह सानि तरबियत खतर दरअसल यह गुफ्तगू कर ना तो वन वोल तो आम इंसान कह तो बोजन वोल तो यमिस सवाल कर सह आम इंसान कह तो अजीम तो इंतहाई ज़बरदस्त गुफ्तगू गो ब्रोट कुन थवन और ततन वनान हजरत ये रसूल करीम सम तिमन प्रसान तिम त्रे सवाल दपान तुम वनिव सह अगर तत फैसल कर सह कम हिसाब कर फैसल और यह पता तथ अहादीस मज क्लियर कट लिखित कि तत कि बह वुच गोडनथ किताबुल्लाह क्या अत मुतलक वनान और पत् वनान रसूल करीम अगर अत नेरी नी कि तम पे क्या कर तम पे तुहद फरमूद क्या या तुहद सीरत क्या मे वनान
और अगर तत नेर न कहीं तो तेल क्या करो तुम और दपान तेल हम बह यानी तेल हम बह पे अकल कम तो बह कर अत कुरानस तो हदीसस नज़दीक क्या फैसला हे वात अत मामलस मज तेल कर तो मे अत यह माने नेरान यानी यम सात तुम दुनियाई कलाम आसव कर या कह अमल आसव कर पन्न जिंदगी तन मामलातन मज तेल थो यह हमेशा याद चाहे तुम निजी मजलिस मज आसो या पब्लिकस मज आसो घरस मज आसो या बाजरस मज आसो पार्लियामेंटस मज आसो या कोर्टस मज आसो तुम जज आसो या वकील आसो तुम एडमिनिस्ट्रेटर आसो या बे कह आसो बहरहाल प्रथ कुन जाए थो मुसलमान शामत वन ला तुक़द्दिमू बैन यदै अल्लाहि व रसूलिही यानी गोडनेथ गसी चे जहनस मज यून इस पे बह हतन वन गोडनेथ गसी चे यून जहनस मज यम सात से पन कत कर या पन एक्शन कर तेल थे गोडनेथ गसी चे जहनस मज यून खुदा ताला सज किताब और या गसी यून रसूल रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमूद क्या यह गसी चे गोडनेथ यून जहनस मज मगर ये दुनिया कलाम करान अक्सर बेशतर यह कैफियत लबन अस अंदर की निजी मजलिसन मज कुस कलाम करान कुन तजियत किन मजलिसन मज कुस कलाम करान यमन कुन फंक्शन मज चाहे तम रच फंक्शन आसन खानद्रच आसन निकहच आसन वगैरह ततन तु तुम पान वन सह कलाम क्या करान और अक्सर बेशतर वो तुम यह सोच लबन कि यह सोच ये मज वन यह प्रॉब्लम वनकस मुसलमानस क्या अमिस मोरूसी तौर पन इस्लाम समझमुत मोरूसी तौर समझन गो कि अम बस कल्चर यह अडाप्ट कोर्मुत यानी यह माशरस मज वुचमुत अम गरस मज वुचमुत मोल नमाज परान मोल रेश थवान रोज़ थवान मस्जिद गसान तो यह करान इस पे कह शख्स पन्निस मालिस वुचान मंदिर गसान ट्योक करान वगैरह सह ती करान इस पे कल्चरस मज कांगर या कल्चरस मज फेरान और यह एकदम ये अडाप्ट करान अत पे कह वाज परान कह अत पे यह सा यह वनान तह बल्कि यह पाने वुचान यम चीज़ माशरस मज यह पाने यम चीज़ करान मगर यह गन याद कल्चरस मज तुम कह कत करो यह कल्चरस ताम महदूद रोजान ये कल्चर नेबर तम कल्चर नेबर यह इंसान करूहन अमिस रोजान यह चीज़ पत कर न सकत न सलाहियत ती गोमुत अगर एक्सेप्शनस अत मज मगर अक्सर बेशतर यह सन सिचुएशन बह वन 99% सन सिचुएशन सह कि यह सोच गसान अमे अंदाज पैदा कि करो इलमी तौर तो दानई तौर यह हिसाब अडाप्ट और ये इलमी तो दानई तौर गसान पैदा और तेल तुम वुचान कि डॉक्टर कतन तह मेडिकल साइंस के खिलाफ कह कत करान चाहे सह कुन तह मजलिस मज बिहित और इंजीनियर कुन तह मजलिस मज चाहे सह दफ्तरस मज चाहे सह बाजरस मज गर और इंजीनियर किन उसूलन खिलाफ कर सह कतन तह कत तम सुन जहनी दी तमिस इजाजत बल्कि तम सस जहनस मज यी न सह ख्याल अल्लाह ताला वनान ये तुम दावा छो ईमानुक तेल गि तुह तह यह कैफियत आसन कि कुन तह जाय आसने विज गछिव न तुम खुदाय सुंद कलाम बगैर तो रसूल रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सद अहदीस बगैर कत करें कह तो अत मगर तुम वो अगर ईमान अल्लाह ताला वो गोत या अय्युहल्लज़ीना आमनू अत पे वजाहत करने ज़रूरत कह मगर तुम अल्लाह ताला सुन अंदाज बयान क्या तकीद क्या यानी तुम गो कह कन्फ्यूजन रोजन कह वन बह अल्लाह ताला अत वत पे यानी अत ईमान च वत पे यह तुम ईमान वत मे हव अत ईमान च वत अगर यह स्ट्रेट अगर अत मुख्तलिफ जायन अगर अत चौराहे तो दोराहे तह कुन जाए तिमन पे बोर्ड लगित कपर नेरुन कपर नेरुन मगर तम बावजूद अल्लाह ताला यम चीज़ वनित ला तुक़द्दिमू बैन यदै अल्लाहि व रसूलिही यह मानियो तुम अत सड़क दोयों तरफों बैरिकेड्स खड़ा कर देवार खड़ा कर यानी देवार खड़ा गसित गि वन तुम कतन तह अगर तुम गफलत की नींद में भी होगी तब भी तुम इस रास्ते से नहीं हट जाओगे मगर बशर्ते कि तुम ईमान तमें अंदाज समझमुत और यमि ईमान तमें वोन बह कूचा हेक तशरीह कर मगर यम सात सूरह हुजरात की कह आयत थो तुम याद यथ मुतलक अल्लाह ताला वनो यम तम आखिरस पे आये कि इंसान गए दाखिल ईमान इस्लामस मज ये तमो दावा करो कि अस ईमान
اللہ تعالیٰ دوٚپُکھ تۄہہِ چھُو نہٕ ایٖمان وٕنہِ کینٛہہ تُہنٛدٮ۪ن دِلن منٛز چھُنہٕ وٕنہِ ایٖمان گوٚمُت دٲخل کینٛہہ یہِ چھُ تَمہِ ایٖمانٕچ چھُ اصلی کتھ کران قرآن مُقدس کہِ یہِ گژھِ تُہنٛدِس دِلس منٛز آسُن دٲخل گوٚمُت اور ییٚلہِ أسۍ دِلس منٛز دٲخل گژھنٕچ کتھ کرو قرآنس ایٖمانس تیٚلہِ ونہو بہٕ تۄہہِ اکھ کتھ تیٚلہِ چھُ یہِ عظیٖم منصب بنان تیٚلہِ چھِ یہِ عظیٖم نعمت أمِس حٲصِل گژھان اتھ نعمتس برابر چھنہٕ دُنیاہس منٛز کٕہٕنۍ اور ییٚمیُک تقاضہٕ أتھۍ سوٗرس ییٚمیُک اعلان تہِ چھُ کران رسول اللہ تعالیٰ پانہٕ أتھۍ سوٗرس منٛز بل اللہ یمنُ علیکم ان ہداکم للایٖمان ییٚلہِ کینٛژو لُکو کریو دعوا تِم ٲسۍ یِہوے مِنت ہِش تھاوان رسول پاک اَسہِ کوٚر قبوٗل یہِ اسلام اللہ تعالیٰ ہن دوٚپُکھ مےٚ مہٕ تھٲیِو مِنت وِنت کینٛہہ میٲنۍ چھو مِنت کہِ مےٚ کوٚروُ تۄہہِ ہدایت ایٖمانہٕ سۭتۍ اور ایٖمانہٕ سۭتۍ یۄس بہٕ تۄہہِ ونان اوسو کیفیت چھِ گژھان پٲدٕ سۄ چھِ سۄے کیفیت گژھان پٲدٕ کہِ أمِس چھُ روزان 24 hours یہِ ذہنس منٛز 24/7 hours منٛز چھِ أمِس یہِ کتھ آسان ذہنس منٛز کہِ خۄداے سٕنٛدِ کلام بغٲر تہٕ خۄداے سٕنٛدِ رسوٗل سٕنٛدِ مِزاج بغٲر ہٮ۪کہٕ نہٕ بہٕ کانٛہہ کتھ کٔرِتھ کینٛہہ چاہے أسۍ کیازِ آسو نہٕ ٹیلیفونس پٮ۪ٹھ تہِ کُنہِ ساتہٕ گپ شپ کران مگر تمہِ وقتہٕ تہِ گژھِ آسُن اَسہِ یہِ خیال کہِ کانٛہہ کتھ ما ژٔج مےٚ تِژھ نیٖرِتھ کہِ یۄس زن خۄداے سٕنٛدِس کِتابہِ سۭتۍ یا رسوٗل رحمت صلی اللہ فرموٗدس سۭتۍ ٲس ٹکراوان تٔمِس پزِ تٔتی پننِس توبس یہِ توبس ہیٚنۍ کٲم اور تمی ساتہٕ کرُن استغفارس کہِ اور آیندٕ بیٚیہِ نہٕ سۄ غلطی رِپیٖٹ کرٕنۍ کینٛہہ مگر یہِ کیفیت چھِ تیٚلی گژھان پٲدٕ ییٚلہِ أمِس یہِ دِلس منٛز آسہِ پٲدٕ گوٚمُت کیازِ أمِس چھُ دِلس منٛز اکھ سینسر ہیوٗ لگان اور یِہوے ایٖمان چھُ پتہٕ أمِس وِزِ وِزِ کیاہ کِتھ پٲٹھۍ ہیٚچھناوان کہِ ییٚلہِ أمِس برونٛٹھ کَنۍ چھُ کانٛہہ تہِ معاملہٕ یِوان کیازِ اَسہِ چھِ یِنٕے کانٛہہ نتہٕ کانٛہہ معاملہٕ ییٚلہِ تہِ کانٛہہ معاملہٕ أمِس یی أمِس چھُ سُے وۄرُکھ اَتہِ پھیران اَتہِ انٛدرٕ یعنی یہِ مٲنۍتو اکھ کِتاب اکھ ییٚلہِ انٛدرٕ بنے اور امہِ کِتابہِ ہُنٛد چھُ اتھ کِتابہِ ہٕنٛدٮ۪ن ورقن پٮ۪ٹھ چھِ یہِ مٲنۍتو اتھ منٛز چھِ واریاہ پیج اور واریاہن پیجن پٮ۪ٹھ چھِ أکِس أکِس پیجس پٮ۪ٹھ چھِ مُختٔلِف عبارت لیٖکھِتھ اور یہِ عبارت سمجھو تُہۍ امہِ حساب اگر أسۍ ایٖمانٕکۍ ونو 27 شوبہٕ چھِ 200 شوبہٕ چھِ اور 200 شوبن اگر أسۍ تمہِ حساب ونو أسۍ 200 پیج یعنی سمجھاونہٕ خٲطرٕ چھُس ونان تیٚلہِ مٲنِو تُہۍ یِمے معاملہٕ چھِ أمِس دُنیاہس منٛز یِمن یِمے 27 ورق چھِ أمِس پیٚوان یعنی 200 ورق چھِ پیٚوان أمِس اپناوٕنۍ اور یِمن 200 ورقن ہُنٛد معاملہٕ کیاہ چھُ گژھان یعنی وُنہِ اگر أمِس مول موج پیٚیہِ بٕتھِ أمِس چھُ اَتہِ یِہوے وۄرُکھ پھیران کہِ مٲلِس ماجہِ سۭتۍ کُس سلوٗک چھُے ژےٚ کرُن اور اگر أمِس وۄنۍ عقیٖدُک معاملہٕ یی برونٛٹھ کٕنۍ اَتہِ چھُ سُے وۄرُکھ پھیران کہِ عقیٖدٕ کیاہ گژھِ چون آسُن اگر أمِس سونٛچُک معاملہٕ آسہِ چون سونٛچ کیُتھ گژھِ آسُن اگر اخلاقُک معاملہٕ آسن تہٕ اَتہِ چھُ سُے وۄرُکھ پھیران کہِ چٲنۍ اخلاق کِتھ گژھن آسٕنۍ اگر بانٛگ گژھِ وۄنۍ اَتہِ چھُ سُے وۄرُکھ پھیران کہِ چون ؤتیٖرٕ کیاہ گژھِ وۄنۍ اَتھ بانٛگہِ سۭتۍ آسُن بہرحال یہِ چھُ ژھٔٹِس منٛز أمِس یی یتیٖم برونٛٹھ کُن أمِس یی کانٛہہ ضروٗرت منٛد برونٛٹھ کُن یِم سٲری ورق چھِ امہِ وقتہٕ یعنی امہِ وقتہٕ چھُ یِہوے وۄرُکھ أمِس پھیران آٹومیٹِکلی اور یہِ چھُ امی حساب تہِ پنٕنۍ کتھ تہِ کران تہٕ پنُن ایکشن تہِ کران مگر اکثر بیشتر چھِ أسۍ یہِ چیٖز چھِنہٕ أسۍ اپناوان کینٛہہ اتھ پٮ۪ٹھ دِمو تۄہہِ بہٕ مِثال تہِ یہِ کوٗتاہ خطرناک معاملہٕ چھُ اگر نہٕ یہِ کیفیت گژھِ پٲدٕ اور اکھ عظیٖم مُفکر تہٕ مُفسر اکھ چھُ لیکھان پٔتمہِ صدی منٛز مصرس منٛز تٔمۍ سۭتۍ چھِ بہتریٖن کتھ سُہ چھُ ونان اگر ہسا ژےٚ گۄڈنیُکُے سٹیپ یِہوے ایٖمانکُے سٹیپ گوٚوُے نہٕ پوٗرٕ کینٛہہ یعنی ژےٚ سمجھ نہٕ ایٖمانس چھو تۄہہِ پتہٕے اتھ چھُ خۄداے تہٕ آخرتُک تصوُر سۭتۍ آسان مےٚ ووٚن نہ گۄڈنیتھٕے ایٖمانس چھِ واریاہ بٔڑ بار ڈیفنِشن بہٕ ہٮ۪کہٕ نہٕ سُہ سورُے ؤنِتھ کینٛہہ مگر تُہۍ وٕچھو وۄنۍ ونہٕ بہٕ اتٮ۪ن تُہۍ سُہ چھُ ونان اگر ہسا ژےٚ گۄڈنیتھٕے ژےٚ ایٖمانچی کیفیت گٔیی نہٕ پانس منٛز پٲدٕ کینٛہہ دِلس منٛز ووٚتھ نہٕ یہِ ایٖمان کینٛہہ یا یہِ اوس نہٕ تتھ علمہٕ کِس بُنیادس پٮ۪ٹھ کینٛہہ تتھ دانٲیی ہِنٛدِس بُنیادس پٮ۪ٹھ کینٛہہ ژےٚ چھُتھ نہٕ وٕنہِ کلمہٕ سمجھمُت کینٛہہ اور یہِ عظیٖم مُفکر تہٕ مُفسر چھُ ونان تُہۍ وٕچھِو کیٖژاہ زبردست کتھ چھُ یہِ ونان کہِ اگر وۄنۍ ژٕ دوٚیِم قدم ترٛایکھ اسلامچہِ وتہِ پٮ۪ٹھ سۄ آسہِ نہٕ غلطی یوت چٲنۍ کینٛہہ سۄ آسہِ خطرناک عمل چانہِ خٲطرٕ تُہۍ وٕچھِو یہِ چھنہٕ لۄکٕٹ کتھ سمجھنہٕ خٲطرٕ کینٛہہ یہِ چھُ اٮ۪پرنٹلی باسان کُفر ونُن مگر اَسہِ چھِ ساسہٕ بٔدۍ کیاہ بہٕ وَنہٕ خبر کۭژاہ مِثال چھِ أسۍ معاشرس منٛز یِم اَتھ کَتھِ چھِ ثٲبِت کران کہِ آ یہِ چھِ حقیٖقت بہٕ دِمہٕ تازَے اکھ مِثال اکھ یۄس میٲنِس نالیجس منٛز آیہِ میون اکھ لۄکُٹ برادر چھُ کینٛہہ سوشل ؤرک کران اسلام آباد سایڈٕ أمۍ کٔر أتھۍ منٛز أکِس نفرٕ سٕنٛز نِشاندہی یُس زن موزوٗر پیش اوس
أمس एक्सीडेंट गोमुत बिचार यह कुल पे कन केतामत प्योमुत तो बहरहाल जिस्मानी तौर वो रूदमुत कमावनस लायक कह स्पेशली इब्तदाई दौरस मज अमिस यह एक्सीडेंट गो कुदरती अमिस जख्म कह जिस्मस तोड़ फोड़ गोमत तो बहरहाल पत सात अमिस इलाज वलाज गसान तो अमिस कह मदद करान और अत मदद किस सिलसिलस मज अमिस बुझो तुम रेड वेड दिवान दपान कर ये पे ग पन्न जंगन पे खसन खड़ा रोज बेस मातहत की और अल्हम्दुलिल्लाह तथ मज गई तम कामयाब ति मगर मे पे ब्या कत वन अथ मज मददगार दिन वोल तुथ तमिस रॉपिस 500 केतामत दितमुत अत मददस दौरान पे अमिस नफरस समिस रेड वलिस दिन वलिस गुफ्तगू गसान बहरहाल गुफ्तगूस मज आम मगर कुछ सात पे गसान इंसानस गुरूर पन्ने जाए मे दी तमिस पोस तमिस पज वो मे सतन बड़ नरमी सान कत कर या बड़ यह गोस वो मातहत हो मे रोजन क्या जहनस मज यम चीज़ ये ईमान तेल गन यम चीज़ और कोई चीज़ इसको रुका नहीं सकती है तो वन वो रुकत कहें क्यों रुकत अत ईमान यो सह चीज़ जो रुकत हे और पत क्या गो मकसद दित अमिस तान दोपनस तुक आज मे सत करान तुक मेनिस सदकस पे पलान और अम शख्सन कर चूँकि अमिस वो गोमुत मदद वदद यह पन्न जंगन पे गोमुत कुन हदस ताम खड़ा यह गो मस्जिद मज जुमा दो अम कोर दरवाज बंद अमिस शख्स सद खतर पे दोपनक अम हसा कोर मे इत करनस पन पोस करनस हवाल क्या अमिस सलाहियत हे तम पोस वापस तमिस दित मगर तुम वो अमिस क्या पे अमिस वन कि यह कत ये सत अजियत वात ये सात अमिस तकलीफ वोत अम सदिस दिलस हालांकि एक्शन कर्म पन की इस्लाम ची कि अमी पन की मदद कोर्मुत और मदद कर खुदा तो खुदा रसूल सदिस हुक्मस मज मगर बुनियादी चीज़ तथ कि तमी वन कुतुब शहीद अलैहि रहमा दपान अगर ऐ कलम तरी नी फिक्री कह खुदा ताला सज वहदानियत तरी नी फिक्री कह कुरान तरी नी फिक्री कह अत हेको तुम कत वन दपान चून दोयम कदम इस्लामस पे त्रावन गलती योत कि वो खतरनाक अमल होगी तो वो यह कत ये दिन वोल तुम नीतुन वो ये दितमुत अमिस सह बेहतर कि यह बेहतर करियो पाने फैसला मे बासान सारी वन न दिन वोल अम खुद बेहतर यह बी वन कि तुम तथ वन यी गो यह कि ईमान असली गोड इल्म तो अमी से वनो यह कल्चरस मज इस्लाम अपनावान अत मज एक्शन गछान सह कूचा नमाज पर तहज्जुद पर एक एक्शन से उसकी पूरी सत्यानाश हो जाता है और यह नतीज असी और सारी वन सारी वन गई 8 परन वाल तो 20 परन वाल मोहब्बत दावा करन वाल तौहीद दावा करन वाल ना बैतलस पत पकान सह गो ती नमाज रेश रोज़ बाकी चीज़ मगर बुनियादी चीज़ न समझ आमुत कहें ये तथ आमुत गंड लगा तुम वो दोयम बंद लगो अल्लाह ताला दोयम बैरिकेड कोरनस खड़ा देवार कर वत खड़ा तुम कोत दछुन तो खोवर चलान मगर चल तम पे त्रायस यमो देवारों पे वोट वन कुतुब शहीद ये ऐ गोडनुत कलमे तरी फिक्री चाहे नमाज तो चाहे रोज़ सारे हवास मज किसी भी वक्त ये तुम्हारी अमाल की दीवार गिर सकती है बे सह मामूली हवा धको सत अत बड़ धक दिन की ज़रूरत क्या अत सह सीमेंट आमुत लगान सीमेंट अत मजबूती कर सह ईमान तो सह इल्म तो सह दानगी अत मज आमज बरन कह तुम तम बगैर यम कार करान और अल्लाह ताला यह कथ तारान फिक्री ए ईमान अन वालो बे वो मुखातिब कम सह बेहतरीन ग्रुप तम बेहतरीन ग्रुप कि ये पान वो रसूल करीम सो अक वक्त कि कैसा मान जानिसारन मज तम लुक अगर इन कह चल जे नीरित अगर तथ पॉसिबिलिटी आसि कह मगर खुदायस पे खुदायस पेवान तथ पॉसिबिलिटी बनाव तो सह कत गई पूरा गई हजरत अमर बिन जमू रजी अल्लाह ताला अन्हु जंग उहदस मज तथ उसूलस तहत तती पे दफन कर सह झूठ वाक़ मे कोर मैं इख्तिसार सान तुम हेक्यू पान समझ मगर यह वन बह कि तम लाख आसान जन दिलस मज कैफियत आसान गमज पैद यथ वनो उर्फि आमस मज जिंद दिल
बल्कि अगर तुम मे वनियो इस्लाम क्या इस्लाम इस बुनियादी चीज़ इंसानस अक अजीम नियामत दिवान सह दिवान अक जिंद दिल और जिंद दिल कैफियत अलग स अजीम नियामत अलग नमाजो बगैर तो रोज़ो बगैर यथ अलामा इकबाल वनान तू समझता नहीं ऐ जाहिद नादां इसको रश के सद सजदा है एक लफ्ज़ मस्ताना दिल कमी दिल कथ करान चर हथ सजदी तम अमि दिल की गलती बराबर यानी अत दिलस अगर लफ्ज़ त गलती तस चर हथ सजदी तम अत बराबर कह यह अमि दिल हिसाब किताब और बह समझाने खतर वन बह अत मिसाल लकुट बच्चा सारे टोट ये तम कथ करान तो वो तथ कथ मज तरान फिक मौसूम यह कुछ सात तिस कथ करान अगर बोड़ सा कथ वन तमिस वसन थैपेर मगर हमिस पे आसान अमिस पे बे वन खुश गसान अम सुंद वन यह अत दिलस सिफत इस अमिस लकटिस बच्चस आसान मौसूम दिल अत मज कुछ किस्म खराबी वराबी कह अल्लाह ताला तज दपान मैन तिमन जानिस तिमन मैन पाक बाजन तो अमी किस्मुक दिल अगर उनकी लफ्ज़ भी हो जाती लेकिन वो लफ्ज़ भी वो कमाल की थी यानी अल्लाह ताला से सत्य पसंद यवान अमिस मेनिस मौसूमस यह गसान वनकस तो बहरहाल यह झूठ मगर तम पे वो तुम ब्या कथ क्या वन अल्लाह ताला मे वन यह कल्चर कथ और अत कल्चरस पे पे मे ब्या कथ याद मे दोस्त हाल हाल गो यह वाक़ मे सत गुफ्तगू करान इस्लाम के सिलसिलस मज तम बची लकट हिश बची यसान तमिस पन वेस सह वनकस अमेरिका तो अम ब्रो योर आम बची यह गलवन नेबरम बहरहाल यह योर तमज अमिस बिथमज पीसमज वगैरह ये माहौल वुचमुत पे तत पे वनान दपान तुम इस्लाम यह तुम कल्चरस मज इस्लाम अमेरिका वतित हसा तोर मे फिक्र इस्लाम क्या बह मस्जिद मज गई मे हसा वुच अति इल्मी हिसाब तो यम क्या इंसानस तैयार करान क्या तत नेक लुक यम जन अमि किस्म काम करान अगर सारे जायन सह माहौल कि मगर वाकई ये नफर मौजूद दुरस मे तोर वही फिक्र कत वनान मे तोर इस्लाम फिक्र इस्लाम अमिस गोस तरन फिक्र मज ज्यादा ये जन मेजॉरिटी मुसलमान यह दपान मे तोर न इस्लाम फिक्र कि मे तोर यह अमेरिका मज फिक्र मगर कत बुनियादस पे इल्म और उस दानाई की बुनियाद पर जो वहाँ पर उसको सिखाई गई तो लिहाजा वनस तमी तुम कल्चरस मज इस्लाम यानी अस पत कह सूझ बूझा कह अत पत कह अंडरस्टैंडिंग आई कह दानाई आई कह यथ अल्लाह ताला वन उलिल अलबाब उलिल अबसार तिमो कैफियतों बगैर तुम यह इस्लाम वनान और यह चल कल्चर नबर तुम नीरियो यह अति पेवान क्या बेरूनी तब्दीली अमिस यह अंदरूनी तब्दीली अमिस आसान कह और अंदरूनी तब्दीली अमिस ईमान योत करान सह इल्म योत करान सह दानो योत करान यथ अल्लाह ताला वनान वयुअल्लिमुहुमुल किताब वल हिकमा बह वन यह बुनियादी बुनियादी कन वयुअल्लिमुहुल किताब वल हिकमा इस रसूल करीम सम गोड तमिस ऑफर करान और पचुस त्युत दिल करान पैद सह दिल आसान पज कि त्यूत अम सत गोमुत सराब त्यूत तमिस इत्मिनान मिलान तमिस पे दुनिया मज़ फिक्र खसान कहीं दुनिया दौलत तमिस अत दौलतस बराबर खसान फिक्र कहीं दुनिया अजमत तमिस अत अजमतस बराबर यवान कह दुनिया दानई तमिस अत दुनियास बराबर यवान कह दुनिया इल्म तमिस पे अत इल्मस बराबर खसान फिक्र कह यह ईमान वाल सुन सिफत तिमन ईमान वालन तन वलान मगर तह तिमन पे वनान ला तुक़द्दिमू बैन यदैल्लाहि व रसूलिही खबरदार यह न रज एक्शन तरियो रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सदिस ब्रोट यानी पे इमामस कर कि बह हेक ब्रो सजद कर अमिस ब्रो हेक बह क़याम तो वगैरह कर तकबीर ऊला पढ़ित कह यूत काल यह कर गो यानी अगर तुम एक्शन यह करो मगर यह एक्शन तह गि स्ट्रिक्टली ताबे खुदायस तो खुदाय सदिस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यह पान करो अगर पान करो तो अम ब्रोट तो पता नहीं कहाँ से कहाँ तुम पहुँच जाओगी इस बेस आयतस मज अल्लाह ताला वनान तो मगर गोडत यम चीज़ वह काफ़ी कह मगर तम पे वो ब्या लगावान
پھورس بیاکھ انجن تہِ لگاوان اتھ اللہ تعالیٰ وَاتَّقُوا اللّٰہ بیٚیہِ وَنان خۄدایَس کھوٗژِو. گۄڈنٮ۪تھٕے چھَنہٕ ایٖمان پَتہٕ وَننٕچ ضروٗرتھٕے. تَمہِ پَتہٕ چھَنہٕ وۄنۍ ییٚلہِ أسۍ زٕ اَتھ یِم تہِ تَمہِ پَتہٕ چھَنہٕ ضروٗرت کِہیٖنۍ. اللہ تعالیٰ پاوان بیٚیہِ یاد وَاتَّقُوا اللّٰہ. مےٚ ؤنۍتو اَمہِ کھۄتہٕ کیٛاہ وضاحت کَرِ اَسہِ خۄدا تعالیٰ. اگر تَمہِ پَتہٕ أسۍ دَپو یہِ قرآن چھُنہٕ اَسہِ فِکری تَران تہٕ مےٚ چھُ باسان تِمن پَزِ پنٛنِس ایٖمانَس سام ہیٚنۍ. چاہے تِم پنٛنِس پانَس عٲلِم چھِ وَنان مُفتی چھِ وَنان کیٛاہ چھِ وَنان مےٚ چھَنہٕ پَتہ مگر یہ حال ہے قرآن کا. یہ کس وضاحت سے ہمارے پاس آ رہا ہے اور ہم کس بے دردی سے اور ظلم سے اس سے ٹھکراتے ہیں. اور تۄہہِ گژھِوٕ نہٕ یہِ مُشکِل بوزُن کینٛہہ. بہٕ وَنو صاف غٲلبن اوس 14 اوس شاید بٹوار پٔتِم اگر مےٚ یاد آسہِ صحیح ڈیٹ 14 مے چھُس بہٕ کَتھ کران. اکھ خۄطبَے نِکاح اوس أکۍ مشہوٗر تہٕ معروٗف مُفتِین دیُت سُہ. بہٕ چھُس آی وِٹنٮ۪س تَتھ. اور یہِ چھِ وَنان تۄہہِ چھو پَتہٕ کَتٮ۪ن چھُس وِداوُٹ ایگزیجریشن تہٕ وِداوُٹ سبٹریٹِنگ اینی تھنٛگ. یُس تٔمۍ پَنُن سرمن دیُت خۄطبُک قرآنُک اکھ لفظ کیٛاہ تَمیُک الفابِٹ تہِ کوٚرُن تٔمۍ اِستعمال. اور ہم لوگ ان کو مفتی سمجھتے ہیں. مجھے کسی کے ساتھ مےٚ چھُنہٕ کانٛہہ سۭتۍ کانٛہہ ذٲتی کینٛہہ مگر اکھ بہٕ چھُس پانہٕ مےٚ چھُ تۄہہِ بار بار یہِ کَتھ ووٚنمُت بہٕ چھُس اِنتہٲیی نالایق تہٕ مطلب کوتاہ تہٕ کمزور تہٕ بہٕ وَنہٕ کُنہِ لایقٕے نہٕ اِسلام کِس سِلسِلس منٛز. کانٛہہ تہِ فتوا ہیٚکِو تُہۍ اِسلام کِس سِلسِلس مجھے وہ قبوٗل ہے بہٕ چھُسٕے تٔتھۍ لایق. میری کوئی حیثیت نہیں ہے اسلام میں مگر یہ مجھ سے برداشت نہیں ہو رہا ہے. اور مےٚ چھُ فریکوینٹ انکاونٹر تہِ پننٮ۪ن یارن دوستن سۭتۍ گژھان اور یِم مُصیبت چھِ یِم پٔرمٕتۍ لیکھمٕتۍ چھِ آسان کالِفایڈ چھِ آسان پروفیسٲرٕس چھِ آسان روٗدمٕتۍ ان سے بھی پھر میرا انکاونٹر ہو جاتا. بہٕ چھُس دَپان تُہۍ وَنان کیٛاہ چھُو مےٚ تُہۍ کَتھ دُنیاہس منٛز چھُو. تیری لا علمی نے رکھی ہے بے علموں کی لاج. علامہ اقبال وَنان ییٚلہِ نہٕ ژےٚ پانہٕ پوٚرتھٕے پتہٕ چھِ ژےٚ باسان ہُہ تہِ چھُ کیٛاہ تامَتھ. لہٰذا چھِ میٲنۍ یہِ اِنتہٲیی مودِبانہٕ گُزٲرِش کہِ اَسہِ پَزِ پانہٕ تہِ مُطالعہ کَرُن. اَسہِ پَزِ پانہٕ تہِ سَمجھنٕچ کوٗشِش کَرٕنۍ. پَتہٕ اگر أسۍ بوزو تہِ أکِس نِش أکِس بیٚیِس نِش گژھو تہِ ہیٚچھنہِ اَتھ منٛز چھَنہٕ کٕہٕنۍ گال. یعنی موٗمِن سُنٛد طریٖقے چھُ گۄڈنٮ۪تھ سُہ ہیٚکہِ کُنہِ تہِ موقعس پٮ۪ٹھ کُنہِ تہِ کٲنٛسہِ تہِ نفرس نِش ہیٚچھِتھ چاہے تٔمِس سُہ پننہِ مرتبہٕ بۄن ٲسِنۍ یا ہیوٚر ٲسِنۍ. موٗمِنس چھَنہٕ یہِ گال آسان کینٛہہ. تٔمِس چھُنہٕ کتن تہِ یِم خیالٕے یِوان کہِ یہِ چھُ میانہِ کھۄتہٕ مرتبس منٛز کم یا ہیوٚر عُمرِ میانہِ کھۄتہٕ ہیوٚر یا کم. اگر تٔمِس موقعہٕ میلہِ ہیٚچھنُک سُہ چھُ کٲنٛسہِ نِش تہِ ہیٚچھان. موٗمنہِ سُنٛد مِزاجے چھُ تیوٗت نرم آسان تیوٗت خۄدایس برونٛٹھ کَنۍ آسان أمۍ پتھر تروومُت پنُن ہستی دپان چھِ میٛٲنۍ کیٛاہ ہستی چھِ. تہٕ بہرحال اللہ تعالیٰ ییٚتٮ۪ن أسۍ پاوان یاد وَاتَّقُوا اللّٰہ یعنی أمِس خۄدایس کھوٗژزیو. اور بیٚیہِ تھوٚوُن یہِ تہِ ؤنِتھ بیٚیِس جاین حقہ تُقاتِہی. کھوٗژزیو یوت نہٕ کینٛہہ بٔلکہِ اَمہِ کھوژنُک گژھِ حق ادا گژھُن. اور یِہوے کتھ چھِ یُس مےٚ حدیث مُبارک تہِ وَنیو یَتھ حضرت عبداللہ بِن عمر رضی اللہ تعالیٰ عنہما چھِ رِوایت کران بڑٕ مشہوٗر تہٕ مطلب الفاظو کی بڑٕ مختصر حدیث یَتھ منٛز وَنان چھُ رسوٗلِ کریم صلی اللہ علیہ وسلم لا یوٗمِنُ احدکُم حتیٰ یکوٗنُ ہواہُ تبعًا لما جیٖتُ بِہ. ہرگِز چھُنہٕ تۄہہِ منٛز توٚتامَتھ کانٛہہ موٗمِن کینٛہہ یوٚتامَتھ نہٕ سُہ پنُن نفس پنٕنۍ خواہشات تتھ تابع کری کینٛہہ پتہٕ سۄ بہٕ ہٮ۪تھ آس. یعنی قرآنِ مُقدس تہٕ بیٚیہِ پنٕنۍ تتھ تفسیٖر یُس مےٚ تتھ تفسیٖر تۄہہِ برونٛٹھ کَنۍ تھوٚوُ پرٛیکٹِکٔلی زیٚیہِ یوت ووٚنمو نہٕ کینٛہہ مےٚ ووٚنوُ تۄہہِ پرٛیکٹِکٔلی تمیُک تفسیٖر. مےٚ دِژوٕ میٛٲنۍ سٲرٕے زندگی چھِ تی. اور دپان رسوٗلِ کریم صلی اللہ علیہ وسلم یِمن دۄن یوٗت کال تُہۍ تابع کٔرِو پنُن پان تیوٗت کال چھُو نہٕ تُہۍ یعنی موٗمِن وننس لایق کینٛہہ. اتٮ۪ن تہِ گژھِ اَسہِ کٲم ہیٚمۍ یِم أسۍ ونان چھِ کلمہٕ گوٚو چھُ. کلمہٕ گوٚوس پزِ سورے بقرٕچ تہِ ٲٹھِم آیت تھاوٕنۍ یاد تہٕ یہِ آیت تہِ تھاوٕنۍ یاد یہِ حدیث مُبارک تہِ تھاوُن یاد. دپُن گژھٮ۪س پانے وۄنۍ تشریح وۄنۍ کیٛاہ چھِ یتھ کلمہٕ گوٚوس.
यह गژھِ अलग कह चीज़ पर्न की न हेको कुरान मुकद्दस कह आयत अलग पर सारसी इस्लामस मज कतन फिट यह तमी हिसाब पकन अत कुछ मल वकूह अत कुछ तरतीब अत कुछ मुकाम तो अत कुछ कोऑर्डिनेशन तो कोऑपरेशन बाकी सारसी इस्लामस सत बहुत बार बार यह कथ वन इस्लाम तमी हिसाब समझुन यह हेको न अलग समझित की कह आयत तुलो या कह हदीस मुबारक तुलो तो अल्लाह ताला ये यमे कथ वैसे वाजे करान दपान वत्तकुल्लाह मगर अमिस खुदा ताला खुजो बे और मे वो बे जाय पे वन हक तुकाति ही तो वो अम पे गोड ईमान तकाजा यी तम पे वन वो करम पेश कदमी कह तथ मजीद गसान मजीद पोशर लगान और अत वनो ये वो कत पे अल्लाह ताला अगर बेस आम फहम हिसाबस मज यहो यह समझुन आम फहम हिसाबस मज वनो बह मिसाल इत पे कि वो कह शख्स शंगित सुबह नॉर्मली गोस वसन पान अमिस गो फिक्र आसन कि बह गोस कम से कम फजर हेकुन पढ़ित बाजमात नमाज मस्जिद मज वो मानो अमिस रूद न पानस ख्याल कह यह प्यारे वो बांग पर्यन तो बह वथ अमी सत मगर यह बांग सत वथान यह जरिए दोयम कथ पे कर अमिस गर करान आलो दपान से वथ थोद यह बांग परी वोत मान तो यह तम पे गसान हुशार कहें या यह तम पे अमिस कहलत वगैरह कहें तम पे करान अत अनान कह अमिस मतलब आब छकान बुथिस दपान अम सत मा वथ यह तम पे वथान सपोज पे लेफ अमिस थोद तुलन हे वथ थोद ऐ वो ना नमाज से पढ़ अगर न वन अम पे आखिरी अत हरबस पे वथ कह यह गि मस्जिद मज कह तेल क्या मामल अम सुंद यानी बांग पे वोत न यह कहें आब छकित वोत न यह कहें आलो कर वोत न यह कहें लेफ तुलित वोत न यह कहें तेल हेक्यू तुम यह वन इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन तो मतलब यह गुजर यह सपद्योमुत जिस्मानी तौर हेक्यूस वन तो रूहानी तौर हेक्यूस वन हाँ रूहानी तौर हेक्यूस वन तोत ताम वन अमिस वो शाह खसान जिंदे मगर यम सारी हरब लगे यम सारी हरब आई कर इस्तेमाल तम पे वोत न नमाज खतर तो मस्जिद मज वोत न कह गो रूहानी तौर हेक्यूस तोत वन कम से कम इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन दिल जिंदगी खत्म गमच दिल छुन जिंद कहीं और गोडनिच काम यस रसूल पाक जन्नत दुत अमिस इंसानस दुनियुक जन्नत बार बार वनान जन्नत दी तम यमी आख यह दिल जिंद दिल कसम बखदा वन यह अलग जिंदगी जिसका ख्वाब भी कोई बादशाह तक नहीं देख सकता है इमेजिन तक कर अमि जिंदगी हूँ यमिस यह हासिल गसान यह जिंदगी यस हजरत बिलाल हबशी रजी अल्लाह ताला हजरत खुबाब रजी अल्लाह ताला तेंगलन पे सेक पे ग्रेन गई कह यह जिंदगी ये तिम जादूगर आये फिरौनस ब्रोट कई जादू फिरौन सि दावतस पे दोपनक तो क्या करो ब्रोट कबूल हजरत मूसा सुन दीन अगर यह मामल तो अक तरफ नर तो बे तरफ जंग चट हो फाश कोटिस त खाल हो दुबियस फकद अंतकाज यह कर गस त कर पे पे वन ये तम सुद यचान कह गि बिचारे क्या कर तम आये बिचार बनित तिमन बासो पे फिरौन बिचोर यह सह कैफियत दिल ईमान से यह दित रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इसके बराबर कोई दौलत नहीं है दुनिया में यमिस हासिल गसान सह तम पे दपान पन जू दित पन जान दित पन माल दित सौदा तब भी सस्ता है जितनी कीमती चीज़ वहाँ से मिल रही है मैंने कोई उतनी कीमती चीज़ यहाँ से नहीं दी तो बहरहाल बह कर अथ पे यह वह इख्तिताम तो यह वैसे वो तो मगर वक्त सपदो तो यह आयत ब्या कर वह कर तमिक लफ्जी तर पे वन अल्लाह ताला रसूल पाक ब्रो कन ऐजो न करान तुम कथ थद कह बेजो न तिथ पे कलाम करान कि पे अकिस बेस करान खबरदार ये कोई आसान मामला नहीं है यह खुदा सुंद रसूल इसका एहतराम समझो अमिस अमिस एहतरामस कह और योर गन तुम्हारे पूरे अमाल की शामत आ गई
यह शिरकस मुतलक यवान वन वार करो याद शिरक अगर इंसान कर तौहीद आसस न कह सारे अमाल रुड़ पार बेन वन मालिस माज हंदिस खिदमत मज मगर तम ब्रो हेकू तुम वन रसूली कर अत आमुद वन बे जाए सह उला आसान मालिस माज खतर ने गोडनत गो खुदाय तो खुदाय सुन रसूल पत गो मोल मोज यह कुरान मुकदस मज तो बाकिन जायन सबूत और यह हकीकत रसूल पाक अस पे एहसानात तम वाकई अजीम तरीन एहसानात इंसानियत पे तम मालिस माजन खुद यस तिम दग सन उस तमुक दगि हूँ हेको मे बासन क्या वो सोच भी नहीं सकते तो तमुक की हक अदाई करेंगे दूर की बात मैं ही इस नाबकार इंसानस बहरहाल अल्लाह ताला दीन तौफीक यम आयात अमी अंदाज समझनिक यम अंदाज खुदाय तो खुदाय सुन रसूल छान समझन और यह क्या मेस मनस मज कमी तो कोताही रोज अल्लाह ताला करिन तत माफ रब्बना तकब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम।